नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत दशम स्कंध षड्विंश अध्याय। परीक्ष राजा मुख चाहि सुक कहन्ति तोष होई। सुक उवाच शुण हो कुरु नृपमणि स्वर्गे जानिले वज्रपाणि। कृष्णर देखि दुष्टपण कोपे कंपिला सुर राण। कहई देवंकु बसाई मेघ पवन कुअणाई। प्रलयकारी मेघगण अनाई कहे मघवान। शुण पवन मेघमाळे मो पूजा भांगिले गोपाळे। जशोदा सुत कृष्ण बोले गोपाळे मोते न मानिले। बालक कृष्ण बोली नाम ता बोले कले एडे कर्म। मनुष्य होई बलियार पूजा भांगिला गोपे मोर। गौड़े कृष्ण संगे भोल मु आज पुराइबी काल। ए अपमान केबा सही स्वर्गरे इंद्र पद बही। हरि हरि बोल। संपद मत्त गर्भ अंधे सिंधु तरिबे बाली बंधे। ददरा नाबे जेन्हे बसी समुद्र तरणे साहसी। भव तरणे पथ लोड़ी पंडिते धर्म शास्त्र छाड़ी। हेमंत मणिले गोपाळे नंद बालक कृष्ण बोले। बालक शपथ बरस ता बोले करिले विश्वास। बालुत प्राय खेलुथाई पाठ पठन न जाणई। गाई चराई बने बने गोपाल संगे बेणुस्वने। पंडित प्राय ताकु मणि मोहर महिमा न जानी। एडे अनीति आचरिले आज संग्राम कृष्ण तुले। जानिबा कृष्ण आश्रे करी केमंते थिबे गोपपुरी। गोरु गोपाल कृष्ण आदि ए मोर यज्ञ भंगे बादी। एहांकु कर बेगे नाश आवरी वृंदावन देश। तुम्भे प्रलय चारि मेघे गोपे बरस जाई बेगे। शुण पवन अणचाश ए चारि मेघे तुम्भे मिस। बिजुली घोर नाद करी सबदे कंपाओ मेदिनी। वज्र पाषाण संगे बारी बरस घोर नाद करी। मुपुणी तुम्भ पछे थाई ऐरावतरे आरोही। वज्र मारिबी निरंतरे अनल ज्योति परखरे। नंद संपद करी नाश तेबे होइब मन तोष। रिपुन साधंती जे प्राणी ताहांकु मनुष्य नगणी। सुक कहंती राजा आगे इंद्रर बोले चारि मेघे। पवन घेनी चली गले गोपनगर कुबेढ़ीले। हरि हरि बोल। गोपनगर सीमा जेते रुंधिले दिग शून्य पथे। बिजुली नाद खरतर दिवसे कले अंधकार। पवन घोर नाद करी सबदे कंपे बसुंधरी। हस्तिर शुंध प्राय जल धारावर संति गहल। जलर संगे शिला पड़ी सबद मेघ घड़घड़ी। दंडके उछुलिला मही स्थल गभीर नदी सई। शीत पवन संगे बारी कंपंती गोपनर नारी। गोपाळे देखि विपरीत बोइले होइलु अनाथ। जशोदानंद नर बोले
ବିବାଦ କଲୁ ଇନ୍ଦ୍ର ତୁଲେ। ବାଳ ବଚନ ସତ୍ୟ କରି ଅନାଥ ହେଲୁ ଗୋପପୁରୀ। କାହାରେ ପଶିବୁ ଶରଣ ଅକାଳେ ହୋଇଲା ମରଣ। ଅନାଥ ହୋଇଲୁ ଗୋକୁଳ ଡାକନ୍ତି ରଖ ଆଦି ମୂଳ। ହେ କୃଷ୍ଣ ତୋର ବୋଲ କରି ନିଶ୍ଚେ ବୁଡ଼ିଲା ଗୋପ ଶିରୀ। ଗୋରୁ ଏ ଶିଳା ଜଳେ କମ୍ପି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହାନ୍ତି ନିରୋପି। ଲାଞ୍ଜେ ଆଚ୍ଛାଦି ମୁଖ ଦେଶେ ମିଳିଲେ ଗୋବିନ୍ଦର ପାଶେ। ବୃଦ୍ଧ ବାଳକେ ଥର ହର ଡାକନ୍ତି ରଖ ଦାମୋଦର। ତୋରେ ଶରଣ ଗୋପପୁର ତୁ ନାଥ ଆମ୍ଭ ବଳିଆର। ତୁ ନାଥ ଆମ୍ଭର ପରାଣ ତୋ ବେଳେ ଗଲା ଆମ୍ଭ ପ୍ରାଣ। ଠୋକେ ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ବୋଲେ ବିବାଦ କଲୁ ଇନ୍ଦ୍ର ତୁଲେ। ଏକାହିଁ ରଖିବ ଗୋକୁଳ ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମ ନନ୍ଦ ବାଳ। ସକଳେ ହୋଇଲୁ ନିରେଖ ଡାକନ୍ତି ନାରାୟଣ ରଖ। ମଧୁସୂଦନ ଚକ୍ରଧର ଅନାଦି ଧର୍ମ ନିରାକାର। ତୋର ଶରଣୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ ଗୋକୁଳ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ। ଇନ୍ଦ୍ରର ହୋଇଲୁ ବୈରୀ ବୁଡ଼ିଲା ଗୋପପୁର ଶିରୀ। ସକଳେ ହୋଇଲୁ ନିରାଶ ଛାଡ଼ିଲୁ ଜୀବନର ଆଶ। ଗୋପର ଦେଖିଣ ବିକଳ ହସି ବୋଲନ୍ତି ନନ୍ଦବାଳ। ଏତ ଅଋତୁ ବରଷଣ ପ୍ରଚଣ୍ଡ ପବନ ପାଷାଣ। ବରଷା ଋତୁ ଏ ନୁହଁଇ ଇନ୍ଦ୍ର ବରଷେ କୋପ ବହି। ବାସବ ମୋତେ ନ ଜାଣଇ ମନୁଷ୍ୟ ପ୍ରାୟ କମଣଇ। ମୋହର ଜୀବନ ଗୋକୁଳ ଏହାଙ୍କୁ କରଇବି କଳ। ମୋତେ ସେ କଲା ଏଡ଼େ କର୍ମ ଭୋଳେ ହୋଇଲା ମତି ଭ୍ରମ। ପୂର୍ବେ ଏ ଅଛି ତପଦାହି ମୋହର ପାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ। କେମନ୍ତେ ନାସିବି ସମ୍ପଦ ମୋହର ଦେଲା ଇନ୍ଦ୍ର ପଦ। ଏହାର ଗର୍ବ ଆଜ ନାସି ପୁଣି ମୁଁ ସ୍ଥାପିବି ଆଶ୍ୱାସୀ। ମୋହର ଭାବ ଯେ ଜାଣଇ ତାହାର ଦେହେ ଗର୍ବ ନାହିଁ। ଗର୍ବ ଗଞ୍ଜନ ବାନା ମୋର ଦୁଷ୍ଟ ଦଳନେ ଅବତାର। ମୋର ସମ୍ପଦ ଗୋପପୁରୀ ମୁହିଁ ସେ ଗୋପପୁର ଶିରୀ। ମୋତେ ମାରିବ ବୋଲେ କୋପେ ଇନ୍ଦ୍ର ହିଁ ଆସି ଅଛି ଗୋପେ। ଐରାବତ ସେ ଆରୋହୀ ବଜ୍ର ମାରଇ ମୋତେ ଚାହିଁ। ଆଜ ମୁଁ ରଖିବି ଗୋକୁଳ କେଶହୁ ଗୋରୁଙ୍କ ବିକଳ। ହେମନ୍ତ ବିଚାରି ଅନନ୍ତ ବଢ଼ାଇ ଦେଲେ ବାମ ହସ୍ତ। ପର୍ବତ ଥିଲା ନଦୀ ତୀରେ ଗୋବିନ୍ଦ ଉପାଡ଼ିଲେ ହେଳେ। ଅଚଳ ମୂର୍ତ୍ତିବନ୍ତ ହୋଇ ଶ୍ରୀଭୁଜେ ବସିଲା କଯାଇ। ଜାଣି ସେ କୃଷ୍ଣ ନିଜ ଧାମ ପର୍ବତ ତେଜିଲା ଶ୍ରମ। करे पर्वत बसाइले विश्व मूर्ति प्रकाशिले। छत्रप्राय क गिरी तोड़ी डाकंती प्रभु बनमाली। हेता तो मात गोपबाळे बहन पस गिरी तले। गुरु गोपाल आदि करी सर्वसंपद नर नारी। निर्भय होई सर्वे पस मने न कर किछि त्रास। हसी बोलंती पीतवास तुम्भे जे मोहर विश्वास। मोहर करे गिरी थिब तुम्भे जे मोहर विश्वास। पुष्प हूँ उश्वासटी मोते तुम्भे तो न जाओ परते। तुम्भर हिते गिरी बरे देख तोड़िली बाम करे। तुम्भे जे मले हत्या मोर कहंती प्रभु दामोदर। तुम्भर हिते मोर देही जन्मी छिनर देह बही। मोहर बोले यज्ञ भाजी एबे होइले इंद्रे गंजी। हरि हरि बोल मुआज रखिबि तुम्भंकु किंपाई डर बासवकु। निर्भय चित्ते सर्वे पस पर्वत बड़ई उश्वास। भृत्यंक छळे नरहरि तोलिले गोवर्धन गिरी। कृष्ण वचने सुख भोले पशिले पर्वतर तले। जहार घरे जेते द्रव्य
ଦ୍ରବ୍ୟ ପଶିଲେ ଘେନି ସଙ୍ଗେ ସର୍ବ ଗିରି କନ୍ଦରେ ଗଲେ ପଶି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଚନେ ବିଶ୍ୱାସୀ ଦାସ ବତ୍ସଳ ବନମାଳି ପୁଷ୍ପର ପ୍ରାୟ ଗିରି ତୋଳି ବାମ କନିଷ୍ଠ ଅଙ୍ଗୁଳିରେ ଗୋବିନ୍ଦ ବସାଇଲେ ଧୀରେ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରେ ଗିରି ଦେଖି ଭୟ ବୁଝିଲେ ସର୍ବେ ଆଖି ଗୋପୀଏ ଗୁରୁଙ୍କର ମେଳେ ଅନାଇ କାନ୍ଦନ୍ତି ବିକଳେ ବୋଲନ୍ତି ଏବେ ନାଶ ଗଲୁ ଗିରି କନ୍ଦରେ ପ୍ରାଣ ଦେଲୁ 7 ବରଷ ପୁଅ କରେ ପର୍ବତ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରରେ ଏ କେତେବେଳ ଧରିଥିବ ପବନ ବହିଲେ ପଡ଼ିବ କୋପ କରିଛି ଇନ୍ଦ୍ର ରାଜା ଆମ୍ଭେ ନ ଦେଲୁ ବଳି ଭୋଜା ନନ୍ଦର ସୁତ ଆମ୍ଭ କାଳ ତା ବୋଲେ ବୁଡ଼ିଲା ଗୋକୁଳ ହେମନ୍ତେ ପର୍ବତକୁ ଚାହିଁ ଗୋପୀଙ୍କ ଦେହେ ପ୍ରାଣ ନାହିଁ ସମସ୍ତ ଚକ୍ଷୁ ଏକ ମେଳେ ଥୋଇଲେ କୃଷ୍ଣଙ୍କର ତଳେ କ୍ଷୁଧା ପିପାସେ ନାହିଁ ମନ ନିମିଷେ କଲେ 7 ଦିନ କୃଷ୍ଣର ମାୟା ଯୋଗ ବଳେ ରାତ୍ର ଦିବସ ନ ଜାଣିଲେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବୋଲନ୍ତି ଗୋପାଳେ ଗିରି ଧଇଲୁ ବାଳକାଳେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଲାଗୁଅଛି ଭୟ ମରଣ ହୋଇଲା ନିଶ୍ଚୟ ଆସ ହୋ ଗୋପାଳ ସମସ୍ତେ ଗିରି ଧରିବା ଯେ ଝାମତେ ବାଳୁତ ପୁଅ ହସ୍ତେ ମେରୁ ଏଡ଼େ ଅଚଳ ମହାଗରୁ ପଡ଼ିଲେ ସମସ୍ତେ ମରିବା ଯେ ଯାହା ମତେ ଧରିଥିବା ଏତକ ବୋଲିଣ ଗୋପାଳେ ଲଉଡ଼ି ଦେଲେ ଗିରି ମୂଳେ ଯେ ଯାହା ଅନୁରୂପେ ଧରି ରହିଲେ ଗୋପ ନର ନାରୀ ଇନ୍ଦ୍ର ଯେ ଶୂନ୍ୟ ରହିଥିଲା ଶପଥ ଦିନ ବରସିଲା ହରି ହରି ବୋଲ ପ୍ରଳୟକାରୀ ମେଘମାଳ ଫୁଟିଣ ହୋଇଲେ ନିର୍ଜଳ ପବନ ଚଳି ନ ପାରିଲେ ଅଳପ ଅଳପ ବହିଲେ ବିଜୁଳି ମେଘେ ଲୀନ ହେଲା ଶବଦ ନିଶ୍ଚଳ ହୋଇଲା ଦେଖି କମ୍ପିଲା ସୁରପତି ଆରୋହୀ ଐରାବତ ହସ୍ତି ଆପଣା କରେ ବଜ୍ର ଘେନି କୋପେ ଧାଇଲା ଶସ୍ତ୍ର ଯୋନି ସହସ୍ରଧାର ଶକ୍ତି ତୋଳି ମନେ ଜାଣିଲେ ବନମାଳି ଇନ୍ଦ୍ର ଯେ ଆସୁଅଛି ରଙ୍ଗେ ମାରିବ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଅଙ୍ଗେ ବଜ୍ରେ ପର୍ବତ ହେବ ଧ୍ୱଂସ ଗୋପୀ ଗୋପାଳେ ଜୀବ ନାଶ ଏତେ ବିଚାରି ଚକ୍ରଧାରୀ ପର୍ବତ ଚକ୍ରେଣ ଉହାଡ଼ି କୋପ ଯେ ହୋଇ ସୁରପତି ବଜ୍ର ପ୍ରହାର କଲା ଧାତି ପର୍ବତେ ପଡ଼ି ବଜ୍ରସର ଝଟକି ଉଠିଲା ଅନଳ ଦେଖି କ୍ରୋଧଇ ସୁରେଶ୍ୱର ପୁଣି କଲା ସେ ପ୍ରହାର ବାସବ ଦେହେ ଶସ୍ତ୍ର ବାଜି ପୁଣି ପିଟିଲା ଗଳ ଗାଜି ଚକ୍ରେ ପଡ଼ନ୍ତେ ବଜ୍ରସର ମୁଖରୁ ବହିଲା ରୁଧିର ଶର୍ମ ପାଇଲା ସୁରପତି ଜାଣିଲା ଏ ନିଶ୍ଚେ ଶ୍ରୀପତି ଇନ୍ଦ୍ରର କରେ ଶସ୍ତ୍ର ନାହିଁ ବୋଲଇ ମେଘ କୁହ ନାହିଁ ଆଉ କି ଗର୍ବ ଅଛି ମୋର ଗିରି ତୋଳିଲେ ଦାମୋଦର ରଖିଲେ ଗୋପପୁର ସିରି ଆସ ହୋ ଯିବା ନିଜ ପୁରୀ ହେମନ୍ତ ବୋଲି ବାହୁଡ଼ିଲା ନିଜ ଭୁବନେ ବିଜେ କଲା ହରି ହରି ବୋଲ କୃଷ୍ଣ ଯେ ଥିଲେ ଗିରି ତୋଳି ଜାଣିଲେ ମେଘ ଗଲେ ଚଳି ହାରିଣ ବାହୁଡ଼ିଲା ଇନ୍ଦ୍ର ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଆଦି କନ୍ଦ ବୋଲନ୍ତି ଗୋପାଳଙ୍କୁ ଚାହିଁ ବାହାର ହୁଅ ବେଗ ହୋଇ ଗଗନ ନିର୍ମଳ ଦିଶିଲା ରବି କିରଣ ପ୍ରକାଶିଲା ସକଳ ଜଳ ନଦୀ ମାର୍ଗେ
पशिले समुद्र संजोगे पवन बहिला उश्वास दिशिला वन दिग देश एबे बाहर हुओ बेगे निर्मल वन भूमि भागे पर्वत धरी न पारई पड़िले दोष मोर नाही शुणी गोपाळे थरहर बाहर होइले सत्वर जे जहा धन द्रव्य लाई वृद्ध बालक बच्छा गाई बाहर होइले सकळे कृष्ण चाहिले गिरि तळे देखिले तळे केही नाही गोपी गोपाल बच्छा गाई परमानंद तो समने गिरि स्थापिले यथा स्थाने देखंती स्वर्गे देवताए हरसे कले जय जय हरि हरि बोला निवेशी निज स्थाने गिरि गोपे मिलिले नर हरि कृष्ण को देखिण गोपाळे धरंती जणे जणे कोळे दधि अक्षत जल घेनी कृष्ण को सिंचंती कामिनी नंदरोहिणी जसोवंती कृष्ण को कोଳରେ बसांती आशीष दियंती स्नेह भरे गोर जले पंती शरीरे आकाशे थाई देव नारी सिद्ध चारणे स्तुति करी दुंदुभि वाद्य गीत नादे गंधर्वे मंगल सबदे पुष्प बरसी स्तुति करी रंगे नाचंती अपसरी दिन कुदिन अति रस गोकुले राम हृषिकेश कृष्ण महिमा देख जने आनंद गोपालंक मने हरि महिमा हृदे धरी दिन बंचंती गोप नारी से गिरिधर पद्म पादे मोचित रहुआ प्रमादे श्री राम कृष्ण पादे आस कहई जगन्नाथ दास भावे से राम कृष्ण पादे आस भावे कहई जगन्नाथ दास हरि हरि बोल इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे गोवर्धन गिरिधारणे नाम षड्विंशोऽध्याय।